अजी ते राजा रानी जानथस? नहीं जानों भाई। हमर बबा के संगवारी राजा रानी जी। कैसे संगवारी? तब तो आधा सोना ओकरे राहत रिहिस। कहाँ सोना है? हमर बबा इतना बड़े आदमी बन गया है। वो राजा रानी करा रहा है ना, अस खवाई खावय, अस खवाई खावय। तब तो सोना खाना खात रहिस होही भाई। कहाँ सोना जी, अइसने अलवा जलवा खाना। हमर बबा एक दिन अस कन छेरी लाने रहा है, एक तो छेरी छह गोड़ के निकल गे। कैसे छह गोड़ के निकल गे यार, फालतू टाइप गोठियाथस। अरे हमर बबा अलग ही मिलाइटी पहिरिस ना। एक दिन हमर बबा छेरी दूध ला अइसे दुहय, दूते साथ चाय निकला, दूते साथ चाय निकला। लाइन लग जाय पियइया मन के। कहूँ पिए होबे? मैं कहाँ उधर ही नहीं हो रहे हूँ। हमर बबा मन बताथे जी, एक दिन हमर बबा के तबीयत खराब हो गे। हमर बबा इतना तड़पाय, इतना तड़पाय, तनो कुकरी है ना, खाना लाइसे। कैसे कुकरी खाना लानही या? अरे हमर दाई के नारी जी कुकरी जी। तनो इतना पूरा जतन के मारे हमर दाई के हालत घलो गए। तने एक दिन फेर गरवा आइस। कैसे गरवा फेर कैसे गोठियाथस? अरे यार, ओकर संगवारी के लानिस गरवा। हाँ, तो वैसने की ना। पूरा हमर बबा इतना का, का नहीं करे हमर बबा। एक दिन फेर हमर बबा बाहर डार चल दे। समझे? अब हमर बबा के बारे में जाना था? तोर बबा के बारे में जान के मैं का करहूँ जी? तोर बबा, मोर बबा एकदम संगवारी रहा। हाँ। एक के थाली में भात खावा। एक के थाली में? तो हाँ। एक के बैग में पढ़े जावा। एक ठा बैग में? तो बात करथस एक ठा बैग में जी? एक ठा बैग में दू ठो नहीं पुस्तक धरे, दू ठो नहीं पुस्तक धरे। अच्छा। लेकिन तोर बबा बड़ झगड़ा है। तोर बबा रहा जी। तोर बबा। तोर बबा। अरे तोर बबा। तोर बबा। ए साले बबा मन के गोठ करत करत हमरे गोठ निकल गे। ए, बबा मन के बहुत। हमर दाई जानथस क्या जी? नहीं जाना भाई। हमर दाई जी, वही एक दिन अइसन भैंसी चराए गे रहा है हमर दाई हा। हाँ, तो कैसे हो गया? भैंसी के पीला निकल गे। पीला? हाँ। अजीबे दिखे पीला। जना मना ढोढ़िया पीला। ढोढ़िया पीला? अजीब भाई, मतलब भैंसी के पीला निकलिस गा। अच्छा। हमर दाई जगमगा गे। यहाँ का पीला निकलथे रे? अइसे कहे दाई ह। तुरंत घर लागे, दन, दन, दन। घर में लागे। हमर बबा देखती त घायल हो गे। दाई किहिस, "ते कैसे हो गे का?" हमर बबा तुरंत उठ गे। "ते का ढोढ़िया के पीला धर के आ गे?" किहिस हमर बबा। हमर दाई किथे, "ए भैंसी के पीला है, वो ढोढ़िया के पीला है, थोड़े।" ऐसे, ऐसे भारी झगड़ा हो गे। तहन कैसे होइस भाई? तो अतना झगड़ा, अतना झगड़ा। का बताओ यार तोला, हमर दाई वो झगड़ा होते, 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 होते भैंसी के पीला मर गे। मर गे? हाँ। बहुत बड़े पाप कर दिस यार तो दाई बाबू मन ह। कौखने मर गे। तुरंत, तुरंत अस्पताल लेगे भैंसी ला। भैंसी कैसे अस्पताल लेगे? ओकर पीला ल जी। हाँ, पीला ला। ओला इतना इलाज, इतना इलाज, पूरा खर्चा पानी हमन कर्जा में बोड़ गे। अतना कर्जा, अतना कर्जा, पूरा गरीब हो गे। तन हमर बबा पूरा भैंसी बेच दिस, साथे साथ ओकर माई ला। तन ओकर इलाज करेन त भैंसी जी गे। कैसे भैंसी जी गे? ओकर पीला जी इलाज करेन त। पीला की ना जी, तन ओकर पीला ला पाल पोस के ऐसे बड़ा करिस, ऐसे बड़ा करिस। अत्ता अकन दूध हो गे हमर घर, पूरा कुरिया भर में दूध रहे जी। पूरा। अब तो फुल मालामाल हो गे रहे जी। कहाँ मालामाल? अभी तो आधा किस्सा बाकी है यार। कैसन माया है, मन झूमे, कैसन माया।